नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी बोली के नंबर 1 चैनल म आप जम्मो लोगन के स्वागत हे। आप मन सक्ती जिला ले समाचार सुनत हा। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज ला कोन जगह ले सुनत हा, कमेंट कर जरूर बताहा। त सबले पहिली आज के प्रमुख समाचार। डिजिटल पंचायत बेलादुला म 3 दिवसीय संत शिरोमणि बाबा गुरु घासीदास जयंती समारोह के होही आयोजन। जी हां, 6 जनवरी ले 8 जनवरी तक मां चंडी तालाब के पास मीना बाजार के आयोजन तक सतनामी समाज के लोगन मन के द्वारा करे गए हे, जेमा आप जम्मो लोगन ला झारा झारा नेवता। नवा साल के बेरा म देर रात तक तेज आवाज म डीजे बजोइया दू लोगन के विरुद्ध जांजगीर थाना म करिस कार्रवाई। जी हां, श्रीमान पुलिस अधीक्षक जांजगीर चांपा श्री विवेक शुक्ला के निर्देशन म जिला म शांति व्यवस्था बनाए रखे सेती सबो थाना प्रभारी मन ला दिए रहिन हे निर्देशित। बलौदाबाजार हिंसा म विधायक देवेंद्र यादव के जमानत याचिका खारिज। छत्तीसगढ़ के बलौदाबाजार हिंसा मामला म जेल म बंद भिलई विधायक देवेंद्र यादव के जमानत याचिका ला हाई कोर्ट खारिज कर दिए हे। आप मन ला ये भी बता दें कि हाई कोर्ट के जस्टिस एन के व्यास के सिंगल बेंच के फैसला सुरक्षित रखे गए हे। फेर शुक्रवार के ये आदेश जारी। सिर म कुल्हाड़ी ले हमला कर पत्नी ला उतारिस मौत के घाट। पति मौका ले फरार, जांच म जुटिस पुलिस। जिला म दिल दहला देवइया घटना आगू आए हे, जिहां एक सनकी पति अपन पत्नी के सिर म कुल्हाड़ी ले हमला कर मौत के घाट उतार दिस। जिहां महिला ला उपचार करे सेती अस्पताल लाए गिस, फिलहाल डॉक्टर मन मृत घोषित कर दिन। 50,000 रुपया के घूस लेवत निरीक्षक गिरफ्तार। रिपोर्ट के एवज म मांगे रहिस 2 लाख रुपया के घूस। पहली किस्त देवत एसीबी करिस कार्रवाई। जिहां 50,000 रुपया के रिश्वत लेवत वरिष्ठ निरीक्षक ला एसीबी करिस गिरफ्तार। मामला जांजगीर चांपा के हथकरघा कॉलेज के बताए जावत हे। एएसआई होइस लाइन अटैच, 26 पुलिस कर्मी के होइस तबादला। बिलासपुर जिला म प्रशासनिक जरूरत ला ध्यान म रखत हुए पुलिस अधीक्षक, एक एएसआई, पांच प्रधान आरक्षक अउ 26 पुलिस कर्मी के तबादला के आदेश जारी करे हें। उत्तर प्रदेश के सुल्तानपुर जिला म एक अनोखा मामला आगू आए हे, जिहां आमतौर ले कोनो के निधन म गमगीन माहौल होथे। फेर नगर कोतवाली क्षेत्र के नारायणपुर वार्ड म एक बेटा अपन पिता के अंतिम विदाई ला उत्सव के तरह मनावत नजर आइस। फिलहाल घटना सोशल मीडिया म जम के होवत हे वायरल। बैंड बाजा के संग निकालिस अंतिम यात्रा। जिंदल कंपनी स्टोर ले लाखों के कॉपर चोरी के होइस खुलासा। पांच आरोपी गिरफ्तार, चोरी के माल अउ दू पहिया संग 3,70,000 के रिकवरी। मामला रायगढ़ जिला के तमनार के जिंदल कंपनी के स्टोर ले कॉपर चोरी के मामला आगू आए हे। शासकीय प्राथमिक शाला कुदरी म पदस्थ स्वीपर ला प्रधान पाठक अउ शिक्षक द्वारा करे जावत हे परेशान। मामला सक्ती जिला के मालखरौदा ब्लॉक के संकुल केंद्र फगरम के अधीनस्थ शासकीय प्राथमिक शाला कुदरी के, जिहां पदस्थ स्वीपर ला कोनो न कोनो बहाना ले प्रधान पाठक अउ शिक्षक द्वारा करे जावत हे परेशान। जांजगीर चांपा म सड़क तीर युवक के संदिग्ध अवस्था म मिलिस लाश, परिजन मन लगाइन हे हत्या के आशंका। पीएम रिपोर्ट आए के बाद ले होही बड़का खुलासा। मामला जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण राहौद के मुख्य मार्ग के सड़क तीर के, जिहां गंभीर हालत म मिले हे शव। ट्रेन ले कट के दू दोस्त मन करिन आत्महत्या। फिलहाल अभी कारण के पता नइ चले हे अउ जांच म जुटिस पुलिस। मामला जांजगीर चांपा जिला ले समाचार, जिहां ट्रेन ले कट के दू संगी मन करिन खुदकुशी। महिला अउ बाल विकास, समाज कल्याण अउ जिला के प्रभारी मंत्री श्रीमती लक्ष्मी राजवाड़े 3 करोड़ 30 लाख रुपया ले ज्यादा के लागत के विकास निर्माण काम के करिन हे भूमि पूजन। प्रदेश म मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना अंतर्गत परित्यक्ता अउ विधवा महिला मन ल दिए जाही लाभ। सक्ती जिला के प्रभारी मंत्री लक्ष्मी राजवाड़े सबो विभाग के अधिकारी मन के लीन हे समीक्षा बैठक। स्व सहायता समूह के अलग-अलग ग्राम पंचायत म जाके अधिकारी कर्मचारी मन लीन हे समीक्षा बैठक। ऑफिस म युवती के संग रासलीला रचावत डीएसपी संग के होइस हे वीडियो वायरल। आप मन ल बता दें कि बंद कमरा म ले जाके करिस अश्लील हरकत। मामला कर्नाटक के गृह मंत्री जी.पी. परमेश्वर के गृह जिला तुमकुरु के डीएसपी के एक सोशल मीडिया म अब तेजी ले वायरल होवत हे वीडियो, जेकर ले अब लोगन मन म भारी आक्रोश हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय 6 जनवरी के आही जांजगीर। कलेक्टर, एसपी प्रस्तावित कार्यक्रम के लीन हे तैयारी के जायजा। हाई स्कूल मैदान जांजगीर अउ खोखरा स्पोर्ट स्टेडियम म स्थल निरीक्षण करत हुए संबंधित अधिकारी मन ल दिन हे जरूरी दिशा निर्देश। त बने रहो हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली के समाचार सुने सेती। चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव। जय जोहार, नमस्कार।